गौसपुर भरसा गोठ खैरमा नसीरानी में मामूली ॻाल्हि तां उगाई बिरादरी ॿिनि धुरनि में झड़ो थी पियो, जंहिं दौरान लठियूं लॻण सबबि ॿिन्ही धुरनि जा 5 ॼणा ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि में निसार, रमज़ान, फजलुर रहमान, इमरान ऐं ज़मान उगाही शामिल आहिनि। झेड़े जे मिड़नि ज़ख़्मियुनि खे गौसपुर अस्पताल आंदो पियो, जॾहिं त पुलिस ॿिन्ही धुरनि जे 4 ॼणनि खे गिरफ़्तार करे लॉकअप करे छॾियो आहे। सक्कर में पीपल्स पार्टी अॻवान ख़ुर्शीद अहमद शाह खे एहतिसाब अदालत में पहुचायो वियो। अदालत ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हि ॿोल कंदे ख़ुर्शीद शाह चयो त इमरान ख़ान पाण नाकामी जो इतराफ़ कयो आहे। कंहिं बि तरक़ी याफ़्ता मुल्क जो अॻवान इहे नाकामी जो इतराफ़ नाहे कंदो। हुन चयो त इमरान ख़ान खां जेकॾहिं मुल्क नथो हले त हू पाण इस्तीफ़ा ॾेई हलियो वञे। संदसि चवणो हो त पार्लियामेंट में रुॻो गारियूं ॾियणी जमहूरी अमल नाहे, पार्लियामेंट ई मुल्क जे तरक्की जो वाहिद हल आहे। सभिनी खे मुल्की तरक्की लाइ गॾिजी सोचणु घुरिजे। सिंधियत में संगत शाख मेहड़ पारां ब्रोही अकेडमी सिंध जे सहकार सां नाम्यारनि अदीबनि, शाइरनि, कहाणीकारनि गोबंद माली, हमीद सिंधी, रशीद भट्टी, पिरल ज़ुबैरानी, अब्दुल कादिर, असीर शाहवाणी जी यादि में बेन सूबाई कॉन्फ्रेंस ऐं बेन सूबाई मुशाइरो कोठायो वियो, जंहिंमें गोबंद माली, हमीद सिंधी, रशीद भट्टी, पिरल ज़ुबैरानी, अब्दुल कादिर, असीर शाहवाणी खे सिंधी ब्राहवी ॿोली ऐं अदब जा मोहसिन करार ॾींदे भेटा पेश कंदे नाम्यारनि अदीबनि, शाइरनि जोहर ब्रोही, सजाद महर, सुल्तान अहमद शाहवाणी, अब्दुल क़यूम आज़ाद, अनवर कांधड़ी ऐं ॿियनि चयो त गोबंद माली, हमीद सिंधी, रशीद भट्टी, पिरल ज़ुबैरानी, अब्दुल कादिर, असीर शाहवाणी सिंधी ऐं ब्रोही अदब ऐं ॿोली जा सरचश्मा हुआ। संदन अदबी ऐं क़ौमी ख़िदमतूं मिसाली ऐं यादगार आहिनि। डिगड़ी में हिंदुनि जे रुहानी अॻवान खेमनाथ योगेसर जो 78हों सालियानो 3 ॾींहनि वारो मेलो शुरू थी वियो आहे। मेले जो इफ़्तिताह पीपी एमपीए मीर तारिक ख़ान टालपुर ऐं एमएनए मीर मुनव्वर टालपुर कयो। इन मौक़े ते गीता जो पाठ ऐं आरती लाहिण जी रस्म पिणु कई वई। मेले में शिरकत लाइ मीरपुर ख़ासि, मिठी, उमरकोट बदीन समेत सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि खां मर्द, औरतुनि ऐं मासूम ॿारनि ते ॿधल यात्रियुनि जे आमद जो सिलसिलो जारी आहे, जॾहिं त लंगर जो पिणु ख़ासि इंतज़ाम कयो वियो आहे। इफ़्तिताह खां पोइ एमपीए मीर तारिक ख़ान टालपुर ऐं एमएनए मीर मुनव्वर टालपुर कयल इंतज़ाम जो जाइज़ो वरितो ऐं ॻाल्हाईंदे चयो त हिंदू बिरादरी पूरे पाकिस्तान में पंहिंजा मज़हबी त्योहार मुकमल आज़ादी सां मल्हाए रही आहे। पाकिस्तान जे आइन मूजिबि खेनि मुकमल आज़ादी हासिल आहे। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk